कि इस संसार में परमात्मा नाम कई है, लेकिन उसकी शक्ति एक है। और देखो कितना कमाल, माँ के गर्भ में वो बच्चा 9 महीने रहता है, और अभी 10 दिन पहले मेरे भी छोरा होया है। और संयोग से आजकल जो लड़कियां हैं, ये दर्द बर्दाश्त ना करती हैं, न्यू कहती हैं, "ऑपरेशन कर दो जी," सुन्न करके। वो जो कुदरती होते हैं, उनकी बात ही अलग है। डॉक्टरनी, नीमराणा में एक हिंदू हॉस्पिटल है, वो डॉक्टर साहब को मैं बोल्या जी कि मैं कलाकार हूँ, देखणा चाहता हूँ कि भाई आप ऑपरेशन करते कैसे हो? बोले, "जी आपां देख्या कोन्या जा।" मैं बोल्या, "भाई कोई बात ना, ना देख्या जा तो बाहर काढ दियो।" वो दोस्त थे मेरे, बोले, "ठीक है, कोई बात नहीं।" ऑपरेशन अपणी आंखों ते होता देख्या, एक सुआ मार दिया, सुन्न हो गया सारा शरीर, ब्लेड ते पेट काट्या। वो बच्चा, एक थैली के अंदर वो बच्चा, थैली फोड़ी, इतना सारा पाणी लिकड़्या थैली में ते। मन में विचार आए, देखो परमात्मा की कारीगरी, बाहर लिकड़ के आदमी पाणी में ना रह सके, माँ के पेट में न्यू पाणी में रहे। परमात्मा ने हर चीज बड़ी सोच समझ के बणाई। एक भजन सुनाना चाहता हूं, उस परमात्मा का धन्यवाद करते करते। कई आदमी न्यू कहते रहे, "भगवान कोन्या," लेकिन कवि ने लिखा, भगवान है, वो दिखता नहीं, अपने चमत्कार दिखाता है। अगर वो ना होता तो जो भजन मैं आपको सुनाने जा रहा हूं, ये बातें भी ना होती। सुनिए भजन में पंडित जी ने क्या लिखा, लाइए बजा, शाबाश। के तेरा भेद समझ में ना आया। हे भगवान, तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। इसलिए कवि कहता है कि भगवान, धन धन है तेरी कारीगरी। भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ओ भेद समझ में ना आया हो, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। अब मेरे शब्द सुनना, क्यों भेद समझ में नहीं आया? कई आदमी कहेंगे, "भगवान कोन्या, होता तो दिखता, दिखता कोन्या।" अपने होने का आभास कराया, अगर वो नहीं होता तो जो बातें मैं कहने जा रहा हूं वो बातें भी झूठी होती। सुनिए क्या लिखा, बड़े सुंदर शब्द। हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, छोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, फिर चांद में शीतलताई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? रे छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़े ते मोहताज फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? रक्त हसीन करया कोए, इतनी साहूकारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? और कमाल, मीठा पाणी, मीठा पाणी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? रे हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? किसे के लार फिरे बालकां की, किसी के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर परवाळे। हाँ। चमगादड़ के पर क्यों ना। हाँ। गूलर पे फल बुण के आळा आता, फूल नजर क्यों ना। तेरा गूलर पे फल बुण के आळा आता, फूल नजर क्यों ना। तेरा गूलर पे फल बुण के आळा आता, फूल नजर क्यों ना। अच्छा, साची बताओ, भजन समझ में आ रहा तो ताळी बजा के तो बढ़िया हो भजन तो। और कमाल की बात, उल्लू को तन्नै आंख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? किसी किसी के हाथ में उंगली भगवन छह लगाई क्यों? रात बणाई सोणे को, चकवे नै रात जगाई क्यों? रात बणाई सोणे को, चकवे नै रात जगाई क्यों? अरे किस तह में दुबकाई तन्नै, हाँ। मेहंदी के भीतर लाली। सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। पत्थर में तै हीरे लिकड़े, अजब बात देखी भारी। पत्थर में तै हीरे निकले, अजब बात देखी भारी। दुम्मे के दुम लंबी कर दी, दुम्मा कहते लंगूर बंदर को, दुम कहते पूंछ को। हे परमात्मा, यो के करा तन्नै? दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? क्यों? दुम की जगह करंट बिजली का, हाँ। जुगनू के चिपटाया क्यों? क्यों? मेंढक नै के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? अरे मेंढक नै के खता करी, बिना जुबां कहलाया क्यों? धरती इतनी बड़ी बणाई, शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे को, अरे कौवे को तन्नै आंख दई दो, एक पूतली घाली क्यों? कौवे को तन्नै आंख दई पर एक पूतली घाली क्यों? और दुर्बल क्यों खरगोश बणाया, दुर्बल क्यों खरगोश बणाया, शेर करया बलवान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। 1100 रुपये पहले और 500 रुपये और 1600 रुपये सूबे सिंह जी देते हैं। जोरदार ताली बजाओ। या तो तुम लेके नहीं आए पीसे, या फिर भजन अच्छा कोनी लग रहा तुमनै। हमारे सुनील चौधरी, सीआईडी पुलिस, आपके इंचार्ज है, गुरु है। हाँ, तो इंचार्ज के नाम से आप 2100 दे रहे हो, ठीक है। पुलिस आले ना दे, दे दूंगा, पुलिस आले कदे ना दे। हाँ, यो अनुभव है मेरा। पर तुम सुक्की ताली तो मार ही दो कम से कम। भाई है मेरा बड़ा, कोई नहीं, आशीर्वाद ही बहुत आपका। धन्यवाद। चलिए। कैसे? बहुत अच्छे। ये सृष्टि इतनी बड़ी बणाई, शकल सभी की न्यारी क्यों? छोरा होया है अर कई न्यू कहेगी, "ए, यो छोरा तो बुआ पे गया है।" एक न्यू कहे, "ना ना, पापा पे गया है।" लेकिन देखिए परमात्मा की कारीगरी, वाए नाक मेरे लाग री, वाए नाक मेरी चश्मे वाली ताई के लाग री, नाक बराबर पर शकल अलग अलग है। वे तो अंग लाग रहे, कोई न्यू थोड़ी किसी का फुलझड़ी लग रही है कोई। ये कमाल है भगवान का। अरे, एक दिन में लाखों करोड़ों मरते, लाखों करोड़ों जन्म लेते, लेकिन सबकी शक्ल अलग। दुनिया में इत्तेफाक से डबल रोल मिल जाता है कभी कभी, लेकिन ट्रिपल रोल आज तक नहीं मिला। उस परमात्मा ने कितना बढ़िया काम करा। और मन में सोचो, एक दिन वो राम छुट्टी कर ले, आज इतवार है और आज एक ए शकल के बालक जन्म लेंगे। 15-20 साल बाद सारा सिस्टम फेल, पता नहीं पड़े कौन किसका मामा, कौन फूफा, कौन पापा। अब न्यू हो जाएंगे जणो घर में सिलेंडर धरे लाल लाल, इनकी भी पिछाण, यो इंडेन का है, यो एचपी का है। लेकिन परमात्मा की जो आइडेंटिटी है वो कभी फेल नहीं होगी। सुनिए अगली बात में क्या लिखा। कैसे? अरे कोयल को, कोयल को सुरमस्त बनाया, रंग बना दिया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म हो, मकड़ी के मुंह में जाला क्यों? अरे वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं, पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बतला, खुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बतला, खुणके ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, पूरी रागनी, पूरे भजन में ये लाइन अच्छी लगी मुझे भी, आपको अच्छी लगे तो ताली बजा के सम्मान करना। सुनिए क्या लिखा, अरे एक अचंभा भारी है, एक अचंभा भारी है। जीव कहाँ से आता है? जन्म से पहले माँ की दूधी में क्यूकर दूध बनाता है? हाड़ का पिंजर, हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रास्ते पहुंचाता है? मेरा हाड़ का पिंजर पेट के अंदर, मेरा किस रास्ते पहुंचाता? मेरा हाड़ का पिंजर पेट के अंदर, मेरा किस रास्ते पहुंचाता है? यो हाड़ का पिंजर माँ के पेट के अंदर, देखो क्यूकर। और फेर और कमाल, माँ के पेट में आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कड़े उजाला। आँख नाक आड़े लगाई है, सोचो गलती ते पेट पे नाक लगा दे, आँख गुद्दी पे लगा दे, को भाई राक्षस आ के देखे कोई, डर जाएंगे। लेकिन कमाल है परमात्मा का, उसका धन्यवाद क्यों ना करे। आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कड़े उजाला था। ऐसा बड़ा स्थूल बनाया, क्यूकर देख्या भाला था। और हाड़ मांस की देह बनाई, कड़े तलिया मसाला था। हाड़ मांस की देह बनाई, कड़े तलिया मसाला। हाड़ मांस की देह बनाई, कड़े तलिया मसाला था। काम, क्रोध, मद, लोभ, मोह, जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? आंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव नजर मर आए क्यों? अरे आंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पानी ऊपर धरती, क्यूकर इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, पंखा कड़े लगाया है? रेतीला मैदान कहीं, ऊंचा पर्वत लहराया है। ये रेतीला मैदान कहीं, ऊंचा पर्वत लहराया है। सोना चांदी अबरक लिकड़े, कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती में ते लिकड़े, देख अकल हैरान हुई। एक भूमि जब रची एक ने, तो क्यों ना एक समान हुई। अरे एक भूमि जब रची एक ने, क्यों ना एक समान हुई। हंसते बोलते पता चले ना, जीव कड़े रम जाता है। ले जावणिया कौन से और कौन कड़े ते आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। अरे धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, नारद ते यो तने जहान। धन धन है तेरी कारीगरी।